महाराज की जय। आदि माया शिव शक्ति भवानी की। संत तपस्वी रामराव महाराज की जय। दानशूर बामणालाल महाराज की। गुरुवर्य कनीराम महाराज की। बोल रे भाई सब संतन की। धन्यवाद। आजेर कार्यक्रमेन आपण माता माऊली। Hello, hello. आपण माता माऊली ये स्वर्गवास वेगी करतानी। हा। ओर लास्टेर जत्रा, ओर लास्टेर हाट। वा। भगवानेन अतराज विनंती करते के प्रभु, एक मूर्ती तारताणी आईच। हाव। आचे टप्पार माई ओन जागा मळणू केताणी। वा। कोणी क पुणेर पावटी रेणू। हा। ब्रह्मपदेर माई आचे टप्पार माई ओ जागा मळणू। वा। करताणी रात भरो भगवानेरो नाम स्मरण चिंतन। हा। करताणी कोणी क? हाव। आये जको हमार भाविक भक्त, ये जे सुंदर नगरीर, कोणी क? हा। नायक साहेब, कारभारी, हसाबी, नसाबी, सरपंच, उपसरपंच, मेंबर, तंटामुक्ती अध्यक्ष, वा। लीडर, पदाधिकारी, हाव। अन मंदिरेर मात्रम कळस चढावाळ मनक्या ते। हाव। कोणी क? हा। अन तम बेटे जको से मारी याडी बाप। वा। तमार पगे पर मार मातो मेलताणी। हा। कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। कोणी क? हा। आये जको अबज हमारे मुंडाग। हा। कार्यक्रम कीदो जको हब हरिभक्त परायण उत्तम महाराज। वा। कोणी क? हाव। ऊ सुद्धा आचे टप्पार माई कार्यक्रम। हा, करच। करन दकाळो। हाव। पण गंगा। काय? ये ठिकाणे मार तारीख नर। नर, नर। पण जो जो लिविले संचिती, हा, तो तो न चुके कल्पांती। हाव। आता अभय महाराज र। हा रे। कोणी क? पण तार नंबर लागो। मार नंबर लागो। हाव। ये माता माऊलीर कतीतरी आशीर्वाद। आशीर्वाद छ। हाव। करताने मार नंबर लागो। लागो। कोणी क? हाव। लागो तो लागो। हा। उत्तम महाराजेन वातच हेगी के। हा, हेगी। ये महाराजेन चिठी छक नको। हा, छक। आणि देख ले, तातल्या तात। हा। ऊ केला को काई घुंगटो अड मेलोच कला। हाव। घुंगटो कर्नाटकेम कार्यक्रम कीदो ना, वो घुंगटो मन वराडे। हा, जना वाट लगाय। अब गळेम घाल दिने जर बात काई कोण लागी? हा। अड भाग्येर वाते छ। हा भाई। करतानी। वा। अब ज्यादा न बोलतो हियो, हा। आए थोड़से टाइम वेगी। हा भाई। का? का? आपणेन फोन जाई परबाती। हा भाई, 12 बजे। 12 बजे फोन आये, काय मनक्या तडजोड करच? हा। कणी कर? हा। तरी, ए माता माऊलीर कती तरी। आशीर्वाद। तमार पब्लिकेर कती तरी मन मूर्ती दकावाळ छ। हा बे। करतानी। हा। अब ज्यादा न बोलतो हियो। हा। लगेच मार कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सेवालाल महाराज की जय। अतराच कोणी? हा। बोलतू बोलतू दर्शको भूलगो। हा, कोणी का? जन लक्ष। वा। बंजारा यूट्यूब। हा। ई प्रत्येक आपणेन साथ दच। हा, दच। अन प्रत्येक ठिकाणी रुपया जो चिन्ह लागच। हा। कोणी का? हा। विशेष प्रकारेर हाऊ आपणो प्रचार सारी देशेर माई करच। वा। ओन सुद्धा लाख लाख धन्यवाद। वो परच कोणी। हा। हाई जे पेंडाल बनायच। वा। येन भी कोटी कोटी धन्यवाद। हा। कोणी का? हा। क्रिकेटेर टीम, वा। बालिगेर टीम, हा। कबड्डीर टीम, वा। आजी क्रिकेट टीम, आजी कोई पीमेले मीमेले हणू जेन भी लाख लाख धन्यवाद। वो सवार न क्यों की बा आमेन मार नाम का लिदो कोनी केन। हा। तरी भी वंदून भी लाख लाख धन्यवाद। वा। अन कार्यक्रमेन सुरुवात। हा। लाल रे लाल सेवा लाल। वा, वा। रे लाल रे लाल बाबा लाल। हे लाल रे लाल सेवा लाल। बहुत अच्छा। हे लाल रे लाल सेवा लाल। हे लाल रे लाल सेवा लाल। हे लाल रे लाल बाबा लाल। याओ, छोड पवरा जल्दी चावल। बोल भाई बोल। रूडी रूडी आदुरे नंदलाल। लाल रे लाल सेवालाल। हे लाल रे लाल बाबालाल। यो। हे लाल रे लाल सेवालाल। बहुत अच्छा। हे लाल रे लाल बाबालाल। ए तारे तारू झुरे रे गोपाल। रूडी रूडी आदुरे वीरालाल। लाल रे लाल सेवालाल। हे लाल रे लाल बाबालाल। हे लाल रे लाल सेवालाल। हे लाल रे लाल बाबालाल। हो, असे समाजेर माई। वा। भगवान, ए सेवा भाया, हा, हा। तार नामेर आवडी ताकद छ करताणी, वा। तू पवरा छोडताणी हमार कार्यक्रमेन आजो, जते ताण तू आवस कोनी, हा। वते ताणी शोभा कोनी आव। वा। करताणी, हा वे। दोन हाक मारे, दोन हाक। मारे। ए कुकुरी डबी मा बेठी मर्यामा। ए लक लक लेरा लेरिया। ए कुकुरी डबी मा बेठी मर्यामा। वा। ए लक लक लेरा लेरिया। ए काजळ कुकुवाळी। ए लक लक लेरा लेरिया। ए चराचर मा वसवाळी। ओ भाई बोल। तार महिमा केरी कोनी काळी। सारी विसवे मा भैरान उरी मर्यामा। ए लक लक लेरा लेरिया। ए कुकुरी डबी मा बेठी मर्यामा। वा। ए लक लक लेरा लेरिया। ए ब्रह्मा विष्णु ना जलम दिनी। बोल भाई बोल। अरे आवडा भाग्यवान छेनिया। बड़े प्रेमेती ध्यान लगाई मर्यामा। ए लक लक लेरा लेरिया। ए काजळ कुकुवाळी। मर्यामा। वा, वा। ए लक लक लेरा लेरिया। ए कोसरीची तुषारी खाणीन। वा, वा। मनपूर्वक समाधान। वा, वा। तारे नामेरी चिंता लागी मर्यामा। ए लक लक लेरा लेरिया। हा, हा। ए मा बेठी मर्यामा। वा, वा, वा। ए लक लक लेरा लेरिया। ए कोसरीची तुषारी खाणीन। ए हा, ओ ना। मनपूर्वक समाधान। बोल भाई बोल। ए वर्णन। वा, वा। हरी नामे म गुंगावे गीत मर्यामा। लक लक लेरा लेरिया। ए काजळ कुकुवाळी। मर्यामा। वा, वा, वा। ए लक लक लेरा लेरिया। आवडी ताकत तार माई छ या। हावे। करताणी तोन ध्यान किदे। वा। कोई बाधा मतला करताणी तोन आणू लागे, तोन आणू। लागे। ए भाव मनेती हाक मारू रे गणराज। ए रमतो रमतो आजो नी रा। ए आजो तारे रावळे मा का देवळे मा। मारू रे। ए रमतो रमतो। अरे राहू रे माता रे। ए तारे बिना र बुद्धि चालेनी। ओ शास्त्र वेंडी वेगीनी। चार वेदेम तोन मनाऊ रे गणराज। ए रमतो रमतो। तारे राहुळे मातारे। ए तारे बिना बुद्धि चालेनी। बोल भाई बोल। छो शास्त्र वेंडी वेगीनी। चार वेदेर वेन वेगी तारे तारे। तारे राहुळे मातारे। छो शास्त्र वेंडी वेगी छ। हावे। तारे बिना मार जड बुद्धि छ चालेनी गणुराया। हा, हा। करतानी तोन ध्यान करू छु। हा, ध्यान करू छु। कोनी का? हावे। छो शास्त्र 18 पुराण। गणपती लागेनी ठिकाणे। वा, वा, वा। तोन ध्यान करू रूडी आजो रे गणराया। तारे राहुळे तारे। ए 7000 मुंडेती गाव। तरी नाम तारो लार रे जाव। हर घडी तोन ध्यान करू रे गणराया। कोनी क? हावे। 7000 मुंडेती गाव, तारो नाम शिल्लक लार रे जावच। हा, रे जावच। हम एके मुंडेती कतराक बरकावाळ छा। हा। तानी तोन वर्णन किदे गणुराया। हावे। तू हमार एकेच मुंडेती वाणी सांभळतानी। वा। तू मात्र हा। वेळ मत लगाड, हमार भजनेम आजो, भजनेर माई। हाय। भारी मीठे छ रे दी नाम तोने। ए काई दुनियाती गोमार। भारी आछे छ रे दी नाम तोने। काई दुनियाती गोमार। ए भारी आछे छ रे दी नाम तोने। काई दुनियाती गोमार। मीठे दाग छ रे दी नाम तोने। काई दुनियाती गोमार। ए राम नाम रसर मिठाई। बोल भाई बोल। खादे साधु संत भाई। आहा। ओरे सरीको बलवान छेई तोने। दुनियाती गोमार। भारी मीठे छ रे दी नाम तोने। काई दुनियाती गोमार। ए राम नाम छ रे बालुशाही। कोण खादो हनुमान भाई। वा, वा, वा। ओरे सरीको तीरथ कोई छेई तोने। काई दुनियाती गोमार। भारी आछे छ रे दी नाम तोने। काई दुनियाती गोमार। भारी मीठे छ। छ रे दी नाम, तोन काई दुनियाती काम। वा। मिटे दाग नाम छ, मिटे दाग। हा भाई। कोनी क? हा। जेन मिटो काचा। वा। ये मिटे शिवाय नाम छेनी। छेनी, पण छेनी। ये नामेन कुणकुण लेतान तरगे शे। हा, कुणकुण खादे। आज अमर पद छ वो। हा भाई। कोनी क? हा। कोनी क? हा भाई। तीन मनक्या। हा। आणि एक आंदो कच, चार मनक्या। वो आटेम बेसन जारे कच। जारे आटेम बेसन। आटेम बेसन गे जना। हा। वो माळा कोळीर वरती ब्रिज काई छ, ब्रिजेर भोगदा माईन हम एवढी निकळे। हा, वो तोर बाजून। वस वर बाजून, कोनी का? हा। अन वर बाजून। हा। हरी हरी गारे काकडी येलेप लागमेली। हा, बाबा, हरी हरी। हरी गारे वा काकडी। अत्री काकडी लागमेली। हा। हरी गारे काकडी लागमेली। हावे। अन वो काकडीन मात्र। हा। आकीवाळ। आकीवाळ देख लिदे। आकीवाळ देख लिदे। हा। आकीवाळ देख लिदे न। वो ऑटो वाळेन केरे थांब। ऑटो वाळेन थांब लाके। थांब। अन चटको हेट दी तीन जणा उतरे। अन तोडेन जारे। पट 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 काकडी तोडरे। तोडेन जारे। जारे। हा। अब वो वेले खन डगर गे। हात मेल दिने। एवढी ती आंधळो केरच। हा। ए! ए! अरे वो काकडी कडी छ के लागो, तोडो मत। हा, जना ये केरे आकीवाळ। कोनी क? हा। आकीवाळ केरे। तोन काई कळा? तोन कू कळो क लागो। आंदो जांदो क लागो। आंदो जांदो तोन कू कळो क लागो। कोनी? ना या आकीवाळ केरच रे। हा। आंदो जको आकीवाळेन केरच। हा। अरे बेटा क लागो। हा। जर वो येलेन मिटी दागे काकडी री हेती क लागो। री हेती। री हेती तो क लागो, लोक आवरे जावरे रस्तान जको रकाडते कोनी, जनाच खा लेते। हा, वो कडी छ केन पडी छ क लागो। हावे। काई के लागो? कडी छ। पछो आंदे मनक्यान कळच। आपण आकी रेन। आपणे आकी रेन आपणेन कळरो कोनी। हाव। काई कळरो कोनी? का केरच मा? का? भारी आचे छ रे दी नाम। तोन काई दुनियाती काम। मिटे दाग छ रे दी नाम। तोन काई दुनियाती काम। ए नाम लिले ते रे साधु संत। बोल भाई बोल। आये जलमेर कर लिदे वित। वा वा। पच प्रेमे मलंग जावो तोन। काई दुनियाती काम। भारी आचे छ रे दी नाम तोन। काई दुनियाती काम। हो, अशा प्रकारे मेरे भाइयो, हा। ये दी नाम, हा। सेन वाटतू, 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 वाटतू शिल्लक दिये। कोनी क? हा, दीज नाम रेगे। रेगे। पछो कुणस दी नाम? कुणस? कोनी क? हा। र एक वजीर मर। वा, वा, वा। फाटा पर लकगेर नाम। वा, वा। फाटा फेका दिने रे पाणीम तोन। काई दुनियाती काम। भारी आचे छ रे दी नाम तोन। काई दुनियाती काम। एके भाटा पर र आणि एके भाटा पर म। हा। ये दी अक्षर एके भाटा पर लक नाके, लके। आणि वो भाटा पाणी फेक नाके। हा। भाटा अतरा जड वस्तू। तरगो। तरगो। हावे। कना? कना? लक नाके जना। हावे। आणि आपण जको मनक्या तररे कोनी। हा। का तररे कोनी? का? आपण अभिमानेम गच्च भरेचा। हावे। कोनी क? हा। मनक्या अभिमानेम गच्च भरेचा। करतानी आपण तररे कोनी। हा, खसाखस डूब तरेर। हा। कोनी क? हावे। तरेर। हा। भगवानेर नाम लेतू लेतू। लेतू लेतू। म शब्द मनक्यान आवगो। आवगो। मनक्या संपगो। हा, सरगो। अबलज हमारो माऊली के दिनो। हो। ये महाराज चिटी मिटी छक नको। हा। कोनी क? आज सातवी रात छ। चिटी मत रे द। हा। पण काई छ? काई छ? तोय सकेती खो। हा, खो। कोनी क? हा, सकेती खो। चार जन्मेर माई आयचा। हा। आचो तरन चले जावा, आचो तरन। जाय। कोनी क? हा। आज हमार माता माऊली चलेगी, ओरो कार्यक्रम छ। हा, छ। मन वाटच क ओरे वही परेन 100 वर्ष वेगे होणो। कोनी क? हा, ऊपर वेगे। ऊपर वेगे। काई आयुष्य छ मनक्यान। हाव। कोनी का? छो बेटा, चार बेटी, वाह। नात्या पोत्या, छो बोडी। वाह। ए घरेर माई, हाव। आवडा घराणे माईती सोने सरीको संसार छोडन आज हमार माता माऊली आपणे सेन छोड देन चलेगी। हाव। कोनी का? हा। चार बेटीर याडी आज खिमगी छ। बुलबुल। छेनी मळाय आंगणो सुनो छ। वाह, वाह। तोन बोलेन काकी दादी आवे। चार बेटीर याडी आज खिमगी छ। छेनी मळाय आंगणो। तोन बोलेन काकी दादी लाखो धनिया दखाव डोळाती। दिसेनी याडीरी मूरती। देखे सारू दुरा बुरा वेगे छ। कोण बोलेन काकी दादी। लाखो धनिया दखारे डोळाती। बोल भाई बोल। दिसेनी याडीरी मूरती। देखे सारू दुरा बुरा वेगे छ। चार बेटीर याडी जगदगी छ। छेनी मळाय आंगणो सुनो छ। तोन देखेन। काकी दादी आवाए। कोनी का? हा बा। जेन साणो मनक्या कच, हा। जेन डावो मनक्या कच, आज हमार माता माऊली, हा। अतरा दनेती से आपणे संसारे मर्रा। वा। पण आज आपणेन मुकगी। हा, हा। आज आपणेन छोडगी। का? हा। मनक्यारो जन्म क्षणभंगुर छ, नासको छ, कुचको छ। वा, वा। आय जको मनक्या जायवाळ छा, हा। नाराज हेर गरज छेनी, कुण रेगो छ केन आपण रेवाळ छा। वा। कोनी का? हा। कुण रेच केताणी आता रेवाळ छा। हा, हा। एक दाड सेन जाणू छ, मनक्यारो जन्म ई आसो मळो छ। कोनी का? हा। कोडी कोडीती कमाई धन। वा, वा। वाह, बहुत अच्छा। कोडी दिनी जीवडान आराम। वा, वा। शेवटेन देना की चपाळी नीर। वा, वा। कोडी कोडीती कमाई धन। कोणी दिनी जीवडान आराम। शेवटेन देना की पाळी नीर। चार बेटी जेन कच, छो बोडी ए घराणेर माई, छो बेटा। वाह। आवडा मोटो परिवार। हाव। जमाईती हमार। हा। ये ठिकाणेर परिया। वाह। कोनी का? हाव। चार बेटा। हा। ये घरे माईती चले गेच कच। हा, चले गेच। कोनी का? हाव। करताणी। हा। जेन मंडान कच। वाह। कोनी का? हाव। जेन याडी बाप खुटगे। खुटगे। बाई लेकीर मया खुट जात रे। हा, खुट जावत। कनी का? हा वे। पण हा। चारी बेटी। वाह। ये हमारी माता माऊली चार बेटी जे वेळेस घरन डिगरी आये। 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 हा वे। पण वन एक लोटा पाणी। हा। अन हाते पर एक बाटी जरा खरा दिने। खरा दिने। ऊज आशीर्वाद देन जावच। हा, जावच। कोनी का? हा वे। भाई केरो काम छ? हा। भोजाईरो काम छ। हा, भाई। नणद घरन आवगी। आवगी। ई भोजाईरो काम छ। हा, काम छ। करतानी। हा। शनिवारेन। हा, बलाणू भाई। बाईलेक। हा, घरा। बाईलेक आठवण करच। हा, भाई बलाणू। बलाणू। हा वे। कोनी का? हा। करतानी। वा। भजन हानू कछ। काय? कोनी का? हा। ए भियार भेनाडून पामणी बलावजो। वा, वा, वा। वे भावजो नणंदेती टाळो मत खावजो। भिया भेनेरी आशा मिटाओ रे। ए भियार भेनाडून पामणी। ए भावजो नणंदेती भिया भेनेरी आशा मिटाओ। यो, शनिवारेन घर बेलावजो। बोल भाई बोल। बड़ प्रेमेती खाणो खरावजो। आहा। आण देती र वाट लगावजो रे। ए भिया रे भेनाडून पामणी बलावजो। वा, वा। ए भावजो, नणंदेती टाळो मत खावजो। भिया भेनेरी आशा मिटाओ। ए, शनिवारेन घर बेलावजो। बड़े प्रेमेती खाणो खरावजो। आण देती र वाट लगावजो रे। वा, वा। हा, हा। हो, हो, हो। याडी बाप खुटगे कतो। हाव। भेने जे घराणे मायरी छ। वा, वा, वा। फक्त वर्षेर माई तीनच सण। सणेन ध्यान करच। हाव। एक जको हा। गोधन पूजा जको कुणसो सण? दिवाळी। दिवाळी। हाव। अन एक जको ऊ पौर्णिमार काई रक्षाबंधन। राखी बांधा जको न काई कच? रक्षाबंधन। वा, वा, वा। कोनी का? हाव। वो एक सणेन ध्यान करणू। हा, अन एक अन दुसर जको वो रंगपंचमी। हा। वो हादीर माई आपण दूध घालाचा देखलं वो नागेन काई? हा। जना। हा। सालेर माई जकोण, बाई लेक जकोण, तीन सण। तीनच सणेन ध्यान करच। हाव। कोनी का? हा। वो तीन सणेन एकांदी भाई एकांदी ओर घरे न गे, न गे। सारी झुरा भुरा हच। हा, मार भाई आय कोनी। आयो मार कोनी। भाई आय कोनी। आवगो तो बोल लेती। बोल लेती। हा। चाले ती काई बाई लेकीर मया पातळ रच। हा, हा। बाई लेकीर मया पातळ रच कोर। हा। पण आतरा जीवेरो जीवाळो काढा करलच। हाव। कोनी का? हा। आज ये घरेन जन्म लच। हा, आणि दुसरेरो जातान दुसरे घर जको वरो संसार करच। हाव। काई हमार कामधेनू गावडी छ। वा। काई बाई लेकूर आपण किदे तो जत्रा कराचा कौतुक, हा, वत्रा कमी छ। कमी छ। हाव। जर ये वर्षेर माई तीन सणेन जरा न लाय आपण। न लाय। मुद्रे जीवडान काई वाटतो ये। हाव। आज तोनही बाई लेक छ, मनही बाई लेक छ गंगा। हाव। कोनी का? हा। पण एक एक भाई 3-3 वरस जायनी, 3-3 वरस। हा, जायनी। 3-3 वरस जायनी। हाव। जायनी तो जायनी। हा। हा, तांडे तांडेर माई एकांदी सोयरा सगा सेण किदे। किदे। कोनी का? इने, इने। अतरा नवीन नवीन करजना महाराज। हाव। नवीन नवीन सगा सेण रजना। हा। समदी समदी अतरा नरमे गार रच। हा, बाबा। हसाबेर भर अतरा नरमे नरमे गार। हा। रुयरो फुंबडाच पकड। हा, वतरा नरमे रच। आबा समदी समदी वतरा नरमे। नरमे के बाद। हा, रुयेर ठुमडानिया नरमे के बाद। हा। आबा समदळे समदळेनो कसो रेतो ये। कसो? आबा समदळे समदळे अतरी हुशार रच। हा। गंगा। हा बा। आबा ये समदी समदी रुयेर ठुमडा सरी। हा, आणि समदळे समदळे भेशीर लुणी पेक्षा बी नरम। बाप रे। अतरा नरम रच। हा बा। ई समदळा आत बाटी खालदे तो वो समदळा हात सुकावच। हा। बरी का? हा बा। आणि वो समदळा आत आताणी हात सुकावच। हात सुकावच। हा। अतरा मिठी, मिठी, मिठी धागे रच। हा। कोनी का? हा बा। अतरा मिठी धागे रच। हा, आणि एक बार समदळा समदळा खटको। हा, खटकता खटकणूच ना। एक बार खटकताच न खटकणू। हा बा। आणि एक बार खटकोर मर्दा। खटको। पछ काई करो छेनी। हा। कोनी का? हा बा। आ तेरी एक जाग छेनी समजा। हा, छेनी। हमार साम दी तीन जाग दिटो छु मावली म। हा बा। आबे ताणी कडी वडीज मुंडो करच वतरा पुरता वतरा बोलच। हा। अतरी समदळ। आ समदी समदी कोईतरी आजी मळा ऊपर हाटे माटे भट जाच। भेट जावच। समदळ समदळ रकमत हात्या। हा। आ तेरी समदळे समदळे आची वेणू बापू। हा। कोनी का? हा। करताणी, हा, 3000 वर्षेर माहिती तीन सणेन तो न बलाणो हियो। हा। दी सणेन तरी लाते जाओ। लाव। दी सणेन बी न लातो जाणू। एक सणेन तोई लाव। एक तरी दवाळीर गोदन दकाळेन लाणू। लाणू, लाणू। कोनी का? हा बाई। बाई लेकीर मया पातळ रच। हा। करताणीन। वा। भेन जेन कछ। वा। भेन जेन र केवल वछ। वा, वा। अरे रोता घर दिसछ। वा। आते अंधेरो जोत लगावारी रा। ए भिया रे भेनाडून बाबानी बलावो जो। ए बाबा जो, नाना देती डाळो माता गावा जो। या भेन आशा मिटाओ जो रे। कोनी का? हा। एक दाड काई वेगो गंगा? काई वेगो? भेन। हा। आणि भाई। हा। भेने घरना डिगरी आई दवाळीन। आई। जसो काई आतेरी हमारी माता माऊलीरी चारी बेटी छ। हा बे। डिगरी आई घरन। आवगी। आवगी। हा। पण एक भाई अतरा हुशार रकच। अतरा हुशार। पण वो बाईर मात्र। हा। वो बाईरो मात्र आजा बादच चाले देनी भियारो। हा, भियारो। घरेर बोडी। हा बे। जना काई कीदो वो? काई कीदो? आज कलागो हमारी चारी भेने आवगीच कलागो। हा बे। आणि येंदुर सारू कलागो, दवाळीर सणेन एक एक साडी लियाऊं कलागो। हा, लियाऊं कलागो। कोनी का? हा बे। एक एक साडी लियाऊं। लियाऊं। हा बे। हाटेन डगर गो। गो। माळा कोळीन डगर गो। हा बे। चारी भेने सारू चार साडी काढ नाको। काढ नाको। आणि छो भोजाई सारू जको छो साडी काढो। काढ नाको। हा। 10 साडी लिदो। लिदो। पण काई कीदो 10 साडी? काई? चार हा। भेने सारू साडी लिदो जको 1000-1000 रुपयारी लिदो। आन भोजाई वासु? आन भोजाई वासु छो साडी जको 500-500 री। 500-500 री लिदो। हा। पछ काई? अमोल संजय चौहान, वो हमारे बालके समती 21 रुपया सप्रेम भेट आवच। वो एकाती दिनो भगवान सेवा भाया जगजंबायाडी मराम्या हजार हाते तण वरो मनोकामना पूर्ण करे केन अपेक्षा करू। सेवालाल महाराज की जय। भेने सारू हा। एक एक हजारी लेलदो। हाव। अन भोजाई सारू जको छो साडी 500-500 लिदो। हाव। पण भाई हुशार। हुशार। काई कीदो? काई? एवढी 500-500 छो साडी ले मेलो क? हा। वो माईर एक चिट्ठी 500 रुपयार काढो। काढो। वो चार साडी माहिती 500-500 चार चिट्ठी काढ नाको। काढो। आणि एवढी भाई, भेने सारू काई हजारे हजार लितो, वो 500 री चिट्ठी या हजारे साडी लगाड दिनो। हा। आणि एवढी रे हजारे री चिट्ठी जको 500 साडी। एवढी लगाड दिनो। हा भाई। अब एवढी लगाड दिनो। हा। कोनी का? हा भाई। अब ये चिट्ठी लगाड दिनो, 500 जाग जको 1000 लगाड दिनो। हा, 1000 आणि 500 जको 1000 जाग लगाड दिनो। हा। लाय घरनं पोट बांधन। लायो। एवढी ती से भोजाई बेटीच। हा। एवढी ती जको भोजाई नणदे बेटीच। बेटीच। आणि ई बापू लाय जको बिचेम ढगला बगा दिनो। मेल दिनो। साडी? मेल दिनो मायला। मेल दिनो लाताणी। हा। इदे कलागो साडी लाय छु कलागो। हा बा। जेन पसंत पड़े जको रकाळो कलागो। रकाळो। वेगा दिनो। हा। कोनी का? हा। पण भोजाई हुशार। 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 हा। जे चिट्ठी पर 500 साडी येते चिट्ठी हजारे लगाड मेलो। हा। भोजाई जको 1000ेर साडी कन कीदी। हा, पण साडी 1000ेर हेती काई? 500ेर, पण चिटी ऊपर। हा, कन कीदी। काई कररी? अन बाई मनक्या भारी तरकट काढी करच कपडा, कुणसी सोने चांदीर दुकानेम गी। हा। कतो एक ले वस्तू छ 10 विचारच, हात लगाडच। कोनी का? लगावच 10 जणा। काई कररी? हा। 1000ेर तो किंमत दकारी छे, पण हेटे एक ऊपर अंगुठा न हेटे एक आंगळी घालन हानू कपडान खेचरी, टर्र को खेचरी। काई वक्सच, काई आचो छ, काई भारी छ। देखरी हो। कपडा दिमाग लगाड दिनी बाई। हा वे। साडी 500ेर छ। पण कपडा तो घणो भारी दिकारो। भारी दकारो छ बा। हा, काई वात हेणो। जेने 1000ेर, अन बाई मनक्यान एक वात छ देव। काई? जतरा जादा किंमत कियो कोर, हा, वतरान सेरावच, पण कपडा देखच। हा, देखे। कडी का, हा। 1000ेर किंमत छ जको भोजाई एकडी सरका लिदी। अन 500 वाली। 500र मात्र देना की। देना की। नणदेवन। नणदेवन देना की। हा। चार साडी लेदी। हा। अब वो धर्मेर धाई बिचारी। हा। अब दिनी जको लिदी। हा। पण भाई हुशारी दकाने करवेल जको कळो काई? कोनी कळो। कोनी का? हा वे। कळो कोनी। हा। टाइम केते जाव बना, मारकन घडी छेनी। हा वे। 20 मिनिट रेगो छ। बोले मग टाइम डगर गो। हा। कोनी का? हा। अशे प्रकारे मेरे भाइयो। वाह। भेन जेन कच। हा। कोनी का? हा वे। भेनेरो पग आंगणेम पडगो। पडगो। कदी काळ कमी पड्याळो छेनी। हा वे। ओन कामधेनू गावडी केतू आवच। वाह। आपले जन्मेर माई, हा, मात्रम जन्म लिदी छ। लिदी छ। कोनी का? हा। ये घराणेम जन्म लिदी छ। वाह। ताणीन उपकार ओ माता माऊली छ, उपकार माता माऊलीरो। कोनी का? हा। करताणीन उपकार वंदुरो छ। वाह। कोनी का? हा। एज घरेर माई प्रत्येक जागा पण माता माऊलीर पग उमटो हिय। हा वे। कोनी का? हा। जना गली गली पग उमटो हिय। वाह। आज आपणेन छोडन चलेगी, छोडन। चलेगी। कोनी का? हा। मनक्यार जन्मेर माई आयचा। हा। तरन चले जावा, तरन चले जावा। जायेरो। अरे मीठो बोलो परेम मीठे मथ। ए आचो बोलो राधे मापा। याओ मीठो बोलो। अरे मीठो बोलो। ए, अन मीठो बोलो घरेर माई। अन घर हाई छर कमाई। अरे ध्यान लेलो। ए मीठो बोलो। इथे हाय एक। जाधव भाऊजी, आणि दसे वाचने हमेन वाचतो आहे नी। वाचो, हा, वाचो।